मुख्यमंत्री विष्णुदेव साय हा नवा रायपुर के एक होटल में विश्व पर्यटन दिवस के मौका में आयोजित central India connect market place कार्यक्रम में कहिन कि छत्तीसगढ़ में पर्यटन के काफी संभावना हे। एखर सेती इहाँ पर्यटन के विकास में बढ़ावा दे बर जौन भी व्यक्ति, संस्था काम करही, तेला हर साल राज्योत्सव में एक विशेष पुरस्कार प्रदान करे जाही। ए घोषणा मुख्यमंत्री हा पर्यटन दिवस के कार्यक्रम में करिन। ए मौका में मुख्यमंत्री के कहना रहिस कि central India connect market place कार्यक्रम के जरिए छत्तीसगढ़ में पर्यटन के बारे में जौन यहाँ विकास के बात करे जात हे, ओखर से देश भर में छत्तीसगढ़ के निश्चित रूप से प्रचार प्रसार होही। ए मौका में मुख्यमंत्री कहिन कि अतिथि देवो भव हमन के परंपरा में काफी पुराना तरीका से बात कहे जाथे, लेकिन छत्तीसगढ़ में पर्यटन के जो संभावना हे, ओला देखत राज्य सरकार खुद अलग-अलग राज्य के सैलानी मन ला अतिथि के रूप में स्वीकार करे बर हर तरह से प्रयास करत हे। ए मौके में मुख्यमंत्री ह कहिन कि छत्तीसगढ़ में ऐसे कतकोन अनचिन्हे पर्यटन केंद्र हे, जेकर अभी भी विकास करे के जरूरत हे। खासतौर से केंद्र सरकार के पर्यटन मंत्रालय डहार ले बस्तर के डूडमरास गांव ल जोन एडवेंचर टूरिज्म में पुरस्कार दे गे हे, उहें चित्रकोट ल जोन पुरस्कार दे गे हे, एखर से छत्तीसगढ़ में पर्यटन के संभावना के बारे में निश्चित रूप से काफी अच्छा उत्साहवर्धक संकेत मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।